अस्य श्री राजश्यामला महामन्त्रस्य भगवान् मातङ्ग ऋषिः पङ्क्तिश्चन्दः श्री राजमाताङ्गेश्वरी परदेवता ऐं बीजं सौः सिद्धिः क्लीं कीलकं श्री राजश्यामला महामन्त्रजपसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। अङ्गन्यासः ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वजनमनोहरी अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वमुखरञ्जनी तर्जनीभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी मध्यमाभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी अनामिकाभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वदुष्टमृगवशङ्करी कनिष्ठकाभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी त्रैलोक्यं मे वसमानाय स्वाहा। करतलकरपृष्ठाभ्यां नमः। करन्यासः ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वजनमनोहरी हृदयाय नमः। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वमुखरञ्जनी शिरसे स्वाहा। ॐ ऐं क्लीं सौः ऐं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सिकायै वषट्। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी कवचाय हुम्। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वदुष्टमृगवशङ्करी नेत्रत्रयाय वौषट्। ॐ ऐं क्लीं सौः ऐं सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी त्रैलोक्यं मे वसमानाय स्वाहा। अस्त्राय फट्। भूर्भुवः स्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् ध्यायेयं रत्नपीठे सुखकलपठितं शृण्वती श्यामलाङ्गीं न्यस्तैकाङ्ग्रीं सरोजे शशिसकलधरां वल्लकीं वादयन्तीम् कहलाराबद्धमालाम् नियमितविलसच्चोलिकां रक्तवस्त्राम् मातङ्गीं शङ्खपात्राम् मधुरमधुमदां चित्रकोद्भासिभालाम् पञ्चोपचारान् कृत्वा लं पृथ्वीतत्त्वात्मनि ॐ ऐं क्लीं सौः श्रीराजमातङ्गेश्वरी नमः। गन्धं परिकल्पयामि। हं
आकाशतत्त्वात्मने ॐ ऐं क्लीं सौः श्रीराजमातङ्गेश्वरी नमः। पुष्पं परिकल्पयामि। यं वायुतत्त्वात्मने ॐ ऐं क्लीं सौः श्रीराजमातङ्गेश्वरी नमः। धूपं परिकल्पयामि। रं तेजोतत्त्वात्मने ॐ ऐं क्लीं सौः श्रीराजमातङ्गेश्वरी नमः। दीपं परिकल्पयामि। वं अलतत्त्वात्मने ॐ ऐं क्लीं सौः श्रीराजमातङ्गेश्वरी नमः। अमृतनैवेद्यं परिकल्पयामि। सं सर्वतत्त्वात्मने ॐ ऐं क्लीं सौः श्रीराजमातङ्गेश्वरी नमः। ताम्बूलनीराजनमन्त्रपुष्प प्रदक्षिणनमस्कारान् मनसा परिकल्पयामि। इति पञ्चोपचारः। मूलम् ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी। क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी। अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी। क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी। अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी। क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी। अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी। क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी। अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे
सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी
सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी
सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं
सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी
सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः।
ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी अभीष्टं मे
सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी
सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी
सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं
सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी
सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः।
ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहारिणी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवसङ्करी सर्वस्त्रीपुरुषवसङ्करी सर्वदुष्टमृगवसङ्करी सर्वसत्त्ववसङ्करी सर्वलोकवसङ्करी अभीष्टं मे सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। सुवर्भुवर्भूरोमिति दिग्विमोकः सर्वे जना श्रीराजमातङ्गेश्वरी कटाक्ष सिद्धिर्भवतु।